सीता रोड वार्ड नंबर 2 जोगी महिला जो रहिवासी पोरहित मुनीर जोगी पंहिंजनि मासूम ॿारनि सां गॾु जी नेशनल प्रेस क्लब पहुची सहाफ़नि सां दाहींदे चयो त शायदि सोलंकी माशूब सोलंकी खां व्याज ते अठ हज़ार रुपिया वरिता हुया जेके मूं चोॾहं हज़ार वापसि कया आहिनि तंहिंजे बावजूद मूंखे वियाज जी तमामु घणो तंग कनि था हुन वधीक इल्ज़ाम लॻाईंदे चयो त वियाजनि मूंखे कमरे में बंदि करे मारकुट करे तशद जो निशानो बणायो अपील कंदे चयो त मुंहिंजी अपील आहे त व्याजनि मां मुंहिंजी जान छॾाई वञे त मां समूरी ज़िंदगी सुकून से गुजारे सका मजीद खबरों और तफसीलात के लिए विज़िट करें हमारी वेबसाइट डब्ल्यू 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 डॉट अवामी न्यूज़ एच डी डॉट कॉम